कैसे चढ़ाई, कोरोना के मैया जी जड़ से भगाई। अड़हुल के फुलवा के कैसे चढ़ाई, कोरोना के मैया जी जड़ से भगाई। और लुट गइल केतनन के जिंदगी टपा के, मैया के चुनरी चढ़ाई ला घर से, मैया के चुनरी चढ़ाई ला घर से, मैया के चुनरी चढ़ाई ला घर से, मैया के चुनरी चढ़ाई ला घर से। प्रेम से बोली कौड़ी कामाख्या वाली मैया की। आलोक नवमी में भूखल बा, गला भोरही से सूखल बा। आलोक नवमी में भूखल बा, गला भोरही से सूखल बा। और लागेला डर अब कोरोना के डर से, मैया के चुनरी चढ़ाई ला घर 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 से। प्रेम से बोली शीतला भवानी की। कोरोना जब से आइल बाटे, मई के दर्शन मिलल नइखे। कोरोना जब से आइल बाटे, मई के दर्शन मिलल नइखे। राम सूरत अनिल पूजा कहरे ले डाट के, गोरे लाल चुनरी चढ़ाई ला घर से, मैया के चुनरी चढ़ाई ला घर से।